बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। व्यूवर्स, आप देख रहे हैं हमारा यूट्यूब चैनल न्यूज़ टू यू। उम्मीद है आप खैरियत से होंगे। आज जो है वो दो स्टोरीज़ हैं, उसके ऊपर आपसे बात करेंगे। पहली स्टोरी जो है वो सदर आरिफ अलवी क्या करना जा रहे थे, अडयाला जेल को उनको रोक दिया गया। दूसरा जो है वो ज़ुल्म खलीलज़ाद जो पाकिस्तान के ख़िलाफ़, अफवाज पाकिस्तान के ख़िलाफ़ और हमारे सिपह सालार के ख़िलाफ़ एक मुहिम चलाने की नाकाम कोशिश कर रहा है, उसके ऊपर जो है वो बात करना बहुत ज़रूरी है, क्योंकि पाकिस्तानी कौम ने शदीद रद्द अमल दिया है। और ये जो डॉलर लेकर ज़ुल्म खलीलज़ाद अफवाज पाकिस्तान और ख़ास तौर पर जनरल सैयद आसिम मुनीर आर्मी चीफ को बदनाम करने की कोशिश कर रहा है, इसके ताने बाने भी जो हैं वो तहरीक इंसाफ से जा मिलते हैं। लेकिन सबसे पहले एक इन्फॉर्मेशन आपके साथ शेयर करना बहुत ज़रूरी है। हुआ ये कि तहरीक इंसाफ के जो गिरफ़्तार रहनुमा थे, जो नज़रबंद हैं, ज़ेर हिरासत हैं जेल में, अडयाला जेल में। तो अब ये देखिए कि सदर का एक मनसब है, सदर रियासत और ममलकत की अलामत है, लेकिन ये जो सदर आरिफ अलवी हैं, ये जनाब मुकम्मल तौर पर पीटीआई के एक यूथी और इंसाफ़ी साबित हो रहे हैं। और अपने ओहदे का भी इनको कोई लिहाज नहीं है, कोई पास नहीं है। ज़िद लगा कर बैठ गए, कहने लगे जी मैंने अडयाला जेल जाना है और मैं सियासी कायदीन, सियासी रहनुमाओं से मिलना चाहता हूँ। मुझे पता चला है उनके ऊपर तशद्दुद हो रहा है, उनके इंसानी हकूक़ मुतासर हो रहे हैं, तो मुझे वहाँ पे जाने की इजाज़त दी जाए। तो सिक्योरिटी इदारों ने कहा, उन्होंने कहा कि जनाब सदर आप बिल्कुल जा सकते हैं, लेकिन हम फिर आपकी सिक्योरिटी के ज़िम्मेदार नहीं होंगे, क्योंकि वहाँ पे वो बड़ा गुंजान आबादी वाला इलाका है, गुंजान आबाद इलाका है अडयाला का, जहाँ पे जेल है। तो वहाँ पे आपकी सिक्योरिटी को यकीनी बनाना हमारे लिए बड़ा मसला हो जाएगा। तो आएँ बाएँ शाएँ सदर साहब ने करने शुरू कर दी कि ये क्या बात है, मैं प्रेसिडेंट हूँ, मैं नहीं जा सकता, मुझे सिक्योरिटी नहीं दे सकते। उन्होंने कहा जी हम सिक्योरिटी बिल्कुल आपको देने को तैयार हैं, लेकिन आप हालात वाक़यात तो देखें। और क्यों हुकूमत ने भी इसके ऊपर बड़ा माइंड किया कि भाई क्यों जाना चाह रहे वहाँ के ऊपर। अब ममलकत के किसी और आम कैदी के लिए तो कभी आप गए नहीं। शाह महमूद कुरैशी से मिलना चाह रहे हैं, शीरी मज़ारी से मिलना चाह रहे हैं, आप फवाद चौधरी से मिलना चाह रहे हैं, असद उमर से मिलना चाह रहे हैं, किससे मिलना चाह रहे हैं? तो कभी ज़िंदगी में 4 साल आपको हो गए सदर बने हुए, 4 साल से भी ज़्यादा का अरसा हो गया बल्कि, और आपने कभी नहीं कहा कि मैंने फ़लाँ कैदी से मिलना। ये कभी आप अडयाला जेल का आपको विज़िट नसीब नहीं हुआ। अब जो है वो आपको अचानक याद आ गया। तो ये जो उनकी ये कोशिश थी, तो वो साजिश ही कहूँगा ना, वो एक नया पंडोरा बॉक्स खोलना चाहते थे, तो वो फिर नाकाम हो गई, उसमें वो कामयाब नहीं हुए। तो सदर साहब को भी अपना पास करना चाहिए। वैसे इंटरव्यू में कहते हैं कि मैं 9 मई की मजम्मत करता हूँ, इमरान खान को भी मजम्मत करनी चाहिए। आज इमरान खान ने भी कर दी। भाई अगर इमरान खान ने कर दी और सदर आरिफ अलवी ने भी कर दी, तो फिर शोर क्यों मचा रहे हैं? फिर इंसाफ और कानून को अपना रास्ता लेने दें। जिन लोगों ने ये किया उनसे ख़ुद को अलग करें और ये कहें कि इनको सज़ा मिलनी चाहिए। जो पीटीआई के लोग इसमें मुलव्वस हैं, शरपसंद, पकड़े भी गए ना, फुटेज है, सारा कुछ है, तो फिर कहें, खुल कर कहें कि इनको सज़ा मिले। लेकिन कह रहे हैं उनके ऊपर तशद्दुद हो रहा है, उनको मारा जा रहा है, उनके इंसानी हकूक़ मुतासर हो रहे हैं। भाई इंसानी हकूक़ उनके मुतासर हो रहे हैं, आपके नहीं मुतासर हो रहा है। ये चीज़ें भी देखने की हैं, नोट करने की हैं। दूसरी बात, ये एक बड़बोला सा, पागल सा एक वो है बाबा ज़ुल्म खलीलज़ाद, उसको इस उम्र में ज़लील होने का शौक़ है और वो पाकिस्तानी अवाम के हाथों कुत्ते की तरह ज़लील हो रहा है। ये मैं लफ्ज़ कभी इस किस्म के अल्फाज इस्तेमाल नहीं करता, लेकिन ये मसला चूँकि पाकिस्तान की सालमियत का है, मसला फ़ौज पाकिस्तान की इस वक्त जो पोजीशन है उसका है। हम बबांगे दोहल अपनी फ़ौज के साथ खड़े हैं, अपने सिपह सालार के साथ खड़े हैं, जो कि जिन्होंने 9 मई के वाक़यात के बावजूद सब्र व तहम्मुल बर्दाश्त का मुजाहरा करके ये साबित कर दिया कि वो कितने बड़े इंसान हैं आर्मी चीफ।
انہوں نے اپنی عوام کو، اس وقت کے لوگوں کو، کہ اگر وہ آرڈر کر دیتے گولی چل جاتی. جو خانہ جنگی کی خواہش تھی اس عمران خان کی، اس ظلم خلیل زاد کی اور اس کے ایجنٹوں کی، وہ پوری ہو جاتی. وہ نہیں انہوں نے ہونے دی. لیکن بعد میں جب پتہ چلا کہ یہ امریکن سازش، یہ امریکن سنڈی، یہ سارے کے سارے اس کے پیچھے ہیں. کہاں گئی وہ سائفر کی کہانی؟ وہ رو رہا تھا نا عمران کہ سائفر ہے، یہ امریکی سازش ہے. اور یہ جو ایجنٹ ہے ظلم خلیل زاد، ڈالر لے کر افواج پاکستان آرمی چیف کے خلاف بے بنیاد مہم چلا رہا ہے. یہ تو پی ٹی آئی کا ایک کارکن ہے، ایک یوتھیا، ایک انصافی لگ رہا ہے کہ جناب اپنے ویوز بڑھانے کے لیے ٹکے ٹکے کے جو یوٹیوبرز بکواس کر رہے ہیں، باہر بیٹھے ہوئے ہیں، تو ان کو، ان کے ایجنڈے کو پروان چڑھا رہا ہے. یہ بندہ کوئی اپنے عہدے کا پاس کر لیتا ہے. یہ ماضی میں یہ بادشاہ تھا اس علاقے کا، یہ ظلم خلیل زاد خصوصی نمائندہ تھا افغانستان اور پاکستان کے لیے امریکی. خود یہ شخص افغانی ہے، لیکن کبھی اپنے وطن کا بھی یہ غدار ہے. کبھی افغانستان میں ہونے والے مظالم پر اس نے آواز نہیں اٹھائی، کچھ لکھا نہیں ہے. کبھی اس نے انسانی حقوق کے لیے جد و جہد نہیں کی. یہ تو مسلمان اور اسلام کی دشمنی میں ہمیشہ آگے آگے رہا، پاس یہ رہا یہ شخص، اور نفرتیں پھیلانے کا یہ باعث ہے. مسلمانوں کو ہمیشہ نقصان پہنچانے کا یہ باعث بنا. پاکستان اور اسلام دشمن قوتیں پاکستان کی فوج اور پاکستان کے امن و استحکام کے خلاف کتنی گراؤنی سازش کر رہی ہے، یہ اس کا حصہ ہے، اور صرف ڈالر کے لیے. اور یہ بھی بتا دوں اس کے جو فالورز ہیں وہ زیادہ تر پی ٹی آئی کے لوگ ہیں. اس میں اور پی ٹی آئی میں کیا فرق رہا؟ پی ٹی آئی کے لوگ ہیں نا جی، کیا فرق رہا؟ اور ایجنڈا بھی ان کا ٹو کر رہا ہے. اور اس کی جو بیانیاں ہیں، پھر وہ سیالکوٹ میں جو آرمی چیف نے تقریر کی، من گڑت باتیں منسوب کر دی اس سے، نہ سر نہ پیر. پاکستانی عوام نے ٹھیک ہے اس کی کلاس لی سوشل میڈیا کے اوپر، ہونا بھی ایسا چاہیے کہ تم کون ہوتے ہو؟ آرمی چیف کا فیصلہ ہم نے کرنا ہے، ہماری حکومت نے کرنا ہے، قانون اور آئین کے مطابق ہوا. تم کون ہوتے ہو اس کا فیصلہ کرنے والے، باتیں سنانے والے؟ اپنی اوقات میں رہو، ورنہ جو ہے یہ تمہارا داخلہ تک بھی یہاں پہ بند ہو جائے گا، ویزا تک نہیں ملے گا. ایسے عجیب و غریب آدمی ہو، شمولیت اختیار کرو. پی ٹی آئی میں بہت محبت ہے تو. اور پھر دوسرا جو لابیسٹ فرم ہائر کی ہے نا امریکہ میں اس پی ٹی آئی والوں نے، تم اس کا حصہ ہو. اس نے جب سے پیسے پکڑے ہوئے ہیں، لابنگ کر رہے ہیں، تب سے تمہیں عمران خان کی محبت بڑی یاد آ رہی ہے. لیکن ظلم خلیل زاد تم ذلیل ہو گئے، تمہارا کوئی منصوبہ کامیاب نہیں ہوگا. پاکستانی قوم بھی متحد ہے اور پاکستان کی فوج بھی متحد ہے. فوج پاکستان زندہ باد، پاکستان پائندہ باد.